नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाष्ठकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः। नमो हिरण्यवाहवे सेनान्ये दिशान्तपदये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पदये नमो नमः। स्वस्तिन्दराजश्रीपदे पथीनां पदये नमो नमो व्याधिनेन्नानां पदये नमो नमो हरिकेशायोपवीतिने पुष्टाणां पदये नमो नमो भवस्ते यज्ञे जगदां पदये नमो नमो रुद्राय तदाविणे क्षेत्राणां पदये नमो नमः। सूतायामन्त्यागवनानां पदये नमो नमो रोहिताय स्थपदये वृक्षाणां पदये नमो नमो मन्त्रिणे वानिजाय वृक्षाणां पदये नमो नमो भुवन्तगे वानिमस्कृताय औषधीनां पदये नमो नमः। उच्चैर्घोषाय क्रन्दगते पत्रीणां पदये नमो नमः।